चल। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन बेल्ला के अंदर म, अउ देख सकत हो आप मन ह, एती पूरा आइट साइड म पूरा दुकान उकान लगे हवय। अउ ये मेरा किराना स्टोर वाला भाई मन ह आलू प्याज ला उलदत संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन वेल्डिंग दुकान। आप मन देख सकत हो एती के नज़ारा ला, एदे एती जेन है वेल्डिंग दुकान आप संगवारी हो, इही डाहर ले खिड़की उड़की लेगो। तो ये हरा पेट्रोल टंकी संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ पेट्रोल, डीजल टंकी, पेट्रोल टंकी ही हरे। अउ पेट्रोल उट्रोल, डीजल उजल डलवाबो, ओकर बाद जाबो। तो संगवारी हो, मैं यहाँ पर पुष्पा वाटिका, बेल्ला हवं, त ये भाई मन मिले हवय, अउ ये भाई मन ह सोलक हरय, आप मन देख सकत हो संगवारी हो। भाई मन ला जय श्री राम दिल से भाई। भाई फुल सपोर्ट करत रहा भाई हो। लाइक कमेंट सब करो भाई। फुल सपोर्ट। भाई आप जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अपना टैलेंट सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। अउ संगवारी हो, हमन जावत हन बेल्ला अपन एक्सेल 100 में। एदे डीजल नानना है संगवारी हो, ये डब्बा में डीजल नानना है। अउ खिड़की बनवा हवन, घर उठात हन त खिड़की बनवा, ओकर बर नाने बर जात हन बेल्ला। अउ अपन गांव से जस्ट एदे निकलत हन संगवारी हो। अउ एदे देख सकत हो, ये हमर गांव के चिरकोटिन माता हरे। त इही ला दर्शन करते हुए फिर चलते हैं बेल्ला के। त संगवारी हो, हमन ह निकल गे हवन बेल्ला बर, अउ हमर गांव से जस्ट अभी निकलत हन। तो संगवारी हो, इसने नज़ारा देखे ल मिलथे, काफी मस्त मस्त बेल्ला जावत जावत। संगवारी हो, ये हरे बेल्ला जात जात हमन ला चौरस्ता पड़थे। ये हरे गाइस संगवारी हो चौरस्ता। तो आप मन देख सकत हो, एमे शनिदेव महाराज कितना जबरदस्त बने संगवारी हो, देख सकत हो। अउ ये हर हमर बेल्ला, अउ ये हरे हमर बेल्ला शीतला माता मंदिर। आप मन देख सकत हो कितना मस्त नजारा है संगवारी हो। बेल्ला शीतला माता मंदिर हरे। संगवारी हो यार, एकदम बेल्ला के स्टार्टिंग, जेमा हमन ह पहुंचथन सबले पहले। ऐसे। चल। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन बेल्ला के अंदर म, अउ देख सकत हो आप मन ह, एती पूरा आइट साइड म पूरा दुकान उकान लगे हवय। अउ ये मेरा किराना स्टोर वाला भाई मन ह आलू प्याज ल उलदत संगवारी हो। अउ ये दे गाय खड़े हे बीच रोड में, अइसने होही त का होही संगवारी। अउ ये देख सकत हो आस पास में पूरा मस्त भीड़ लगे हुए हवय, अवैया जवैया। अउ आप मन ह जैसे कि बेल्ला के हो संगवारी हो, अगर देखत हो त कमेंट में बताओ। अउ ये भाई हमन हमर बेल्ला के हरे संगवारी हो, ये दे साइकिल उकिल में जावत हवय। त संगवारी हो, अभी जस्ट हमन पहुँचने वाला हवन कहाँ, वेल्डिंग दुकान, जिहाँ हमन ह खिड़की उड़की बनवाए बर दे हवन। त लास्ट तक जरूर बने रहू हमर ये ब्लॉग म। जा। ये नैना लड़ावत हे रे। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ दे में टाइल्स दुकान एक नंबर वाला, एमे दवाई ववाई दुकान। अउ एती देख सकत हो पढ़ैया लइका मन के छुट्टी उट्टी हो गए संगवारी हो। अउ ये शिशु मंदिर के रही सब है, प्राइवेट स्कूल। हाँ। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन वेल्डिंग दुकान। आप मन देख सकत हो एती के नज़ारा ला, एदे एती जेन है वेल्डिंग दुकान आप संगवारी हो, इही डाहर ले खिड़की उड़की लेगो। पहली 2000 जमा रहिस नहीं? हाँ। तो 2200 तोला 76 रुपये, 70 रुपये दे लगे। ठीक। तो 70 रुपये लगात हो नहीं लोहा के, मतलब 70 रुपये चलत हे। अइसने जाली हे, चौखट हे, पाइप गेट के 80 रुपये किलो, ओकर लेजर उजर डिजाइन के अलग से लगथे। हाँ। तो ये हरे पेट्रोल टंकी संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ डीजल टंकी, पेट्रोल टंकी ही हरे। अउ पेट्रोल उट्रोल, डीजल उजल डलवाबो, ओकर बाद जाबो। चल, ऐसे सामने कर ले। हो गया। मोर डहर ला दिखलान, तब फिर दिख, चल, उइती ल दिखला दे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमन हा वाटर पार्क आ हवन, पुष्पा वाटिका नंबर। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ भाई मन मिले हवय अभी बड़े तैया। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे पुष्पा वाटिका, नगर पंचायत बेरला। तो संगवारी हो, मैं यहाँ पर पुष्पा वाटिका बेरला हवं, त ये भाई मन मिले हवय, अउ ये भाई मन ह सोलक हरय, आप मन देख सकत हो संगवारी हो। भाई मन ला जय श्री राम दिल से भाई। भाई फुल सपोर्ट करत रहा भाई हो। लाइक, कमेंट सब करो भाई। फुल सपोर्ट। भाई, आप मन के नाम का हरे, बता दो न संगवारी। मोर नाम है लीलाधर साहू। अउ आपके भाई? भाई, मोर नाम सोनू भाई साहू। अच्छा, तब मैं आपके सही नाम हरम भाई, मोरो नाम है सोनू। हाँ भाई। हाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, भाई मिले हवय सोलक से, त भाई मन ह बिल्कुल सपोर्ट करहू, ऐसे ही बोले हवय, त बिल्कुल सपोर्ट करहू संगवारी हो। अउ कल आप मन ला इहाँ के पुष्पा वाटिका के वीडियो दिखलाबो, त संगवारी हो, हमर वीडियो ला लास्ट तक जरूर देखहू। आप मन देख सकत हो, एदे पुष्पा वाटिका, नगर पंचायत बेरला। तो संगवारी हो, एती के आसपास के वातावरण ला देख सकत हो, काफ़ी मस्त हे। अउ इहाँ तो का का छपे हवय, मंगर वंगर का का छपे हवय संगवारी हो। त इहाँ तो वो सब चीज़ नहीं होही, हाथी होती, लेकिन कल आप मन ला इहाँ जाके अच्छा से व्यू दिखलाबो। त संगवारी हो, प्लीज़ कल के वीडियो ला सपोर्ट करहू अउ देखहू संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे पुष्पा वाटिका, नगर पंचायत बेरला। तो संगवारी हो, हमन आगे हवन अब घर, अउ वो सब सामान ला लान रहे हवन, अउ हमन आगे हवन अब खेत। खेत म का हे, जोतई फंदई चलत हवय, त इति आगे हन। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला इही में समाप्त करत हूँ। अउ आप मन ला कैसे लगिस हवय बेरला गे रहे तेकर व्यू, आप मन कमेंट में बताओ संगवारी हो। तो तब तक के लिए जय श्री राम।